रे पहनचोते केकरा कलियस रे मार के गांड फाड़ दे। Oh no! सारो कोनो देखलो सनानू हेलो हम साइकिल लगा दल में जी ठीक बा आके लेके चल जो हम ना रहे आज के बाद से घर है ठीक बा ओके बाय हम जाता नहीं लागत तो सारा शाम सवेरे से शाम हो गई अभी तक एको गो सवारी ना मिलल लागत अब चिल्लाही के पड़ी ए ते तहली धना भरपूर माया लेला भरपूर ए ते तहली धना भरपूर माया लेला भरपूर ए बैठवाला की खोल दी हो बैठवाला खोल दी ए भाई ते तहली जाए के बा ना ना हम ना जाम। ए बावा ना फ्री में ले चले अरे हम ना जाम भाई। ए आवा ना अरे भाई क्या हटा है ना बड़ो जा जा करल त ले जाइबे ना कर आज का के ले अरे पॉसिबल हमरा गाड़ी में बैठबे कि ना रे हमार पूरा गाड़ी खाली बा रे पहनचोते केकरा कलियस रे मार के गांड फाड़ दे। ए भैया अंदर है ना बनिया कैसा लगा मेरा मजाक? ई त मजाक में उड़ा देनी यहाँ अगली बार बोल देली तो समझ जो साचो को उड़ा दे। जो सारवा तोरा का छोड़ देनी है जो कबो हमरा गाड़ी के आगे एगो तो चढ़ा के तोरा के उतार देम ए तो ताली थाना भरपूर माजा लेला भरपूर आवो आवो देसी है काफी मालदार लगता है भैया धनाव चल बहू हाँ हाँ बैठिए बैठिए। चला तुम कहाँ के हो भाई? बिहार कहीं भैया अरे हमने तो सुना था बिहार के लोग बात बात पे गाली देते हैं। है ना चल है ना कौन सारा कहलो सरी जाके कह दो माई के ना तो मिस कॉल मार देम तुम जाओ भैया हमको थोड़ा बुखार है हम नहीं जाएंगे। लागत ई भईवा जाई चला पूछा तनी ए भाई साहब भाई साहब हाँ। धनाव चल बो हां चले ठीक बा चला ठीक बा चलो बाकी 500 रुपया लेम घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आइल बा गली से निकलो कटरीना गली में सलमान आया है ए आस्ते चलाओ मर्द नीचे चुभता क्या होइल बा नीचे चुभता मर्द कैसन गाड़ी बा हो अरे मत ई हमरा बाबूजी के पुरानी की गाड़ी है चलो चलो आ कर पे बा हो भाड़ा अरे ढेर नहीं है मत 500 रुपया बा 500 बा हाँ चलो चलो बस ये रोक दो आगे हाँ भैया प्रणाम अरे 250 ई तो दोगलाई होता डोले कैसन दे साइकिल पर तेना बैठ के लियस आधा तेहू दे ना हमरा 500 चाहिए 500 लेबो एगो झाड़ टुकाड़ के देबे ना पड़े आई धर लेग बतले ना तबे बुलाम को असन कही जो कुटवा देम ना देबे तोरे के गाना मार दे सर हमारा गांव में हमर सरंगदारी करत अरे बाप रे ई सर भेज तू कट के मुंह मैं बाबूजी के गाड़ी कुछ आई बा चलो स्टार्ट चलो फिर सूर्य साहब आऊँगा से रिकॉर्डिंग स्टार्ट कर रहा चलो स्टार्ट रे भोस में वाला गाड़ी में बैठबे कि ना रे हमार पूरा गाड़ी खाली बा चलो स्टार्ट हो पैसा दो चलो स्टार्ट अरे
रे भोसड़ी वाला बैठबे कि ना रे हमार पूरा गाड़ी खाली बावे चलो स्टार्ट हां दे ना हमरा गाड़ी बैठी थी रे भोसड़ी वाला बैठ Can anybody out there hear me?